प्रसन्नाङ्गरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीदशौर्यं दुषारात्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रं भजे पावनं भावनानित्यवासं भजे बालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्धमन्दारहासं भजे सन्ततं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षादिदक्षं भजे तोषितानेहगीर्वाणपक्षं भजे घोरसङ्ग्रामसीमाहताक्षं भजे रामनामातिसम्प्राप्तरक्षं कृताभीलनादक्षिदक्षिप्तपादं गणक्रान्तभृङ्गं खडिस्थोरुजङ्गं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेक्षिदाक्ष्मं जयश्रीसमेदं भजे रामदूतं चलध्वालघातं भ्रमचक्रवालं कठोराटहासं प्रभिन्नाब्जजाण्टं महासिंहनाथा द्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्चनेयं प्रभुं वज्रकायं रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषे समारोपणामित्रमुख्ये खगानां गणानां सुराणांश्च मार्गे नडन्तं समन्तं हनुमन्तमीढे घनद्रत्नजम्भारिदम्भोलिभारं घनदन्तनिर्धूतकालोग्रदन्तं पदाघातभीताब्धिभूतादिवासं रणक्षोणिदक्षं भजे पिङ्गलाक्षं महाग्राहपीडां महोत्पादपीडां महारोहपीडां महातीव्रपीडां हरत्यस्तु ते पादपद्मानुरक्तो नमस्ते कविश्रेष्ठ रामप्रियाय जराभारतो भूरि पीडां शरीरे निराधारणारूढ गाढप्रतापी भवत्पादभक्तिं भवद्भक्तिरक्तिं गुरुश्री हनुमत् प्रभो मे दयालो महायोगिनो ब्रह्मरुद्राधयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो वानरेन्द्रो नमस्ते नमस्ते महासत्त्ववाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते परिभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गलाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्गप्रयातं प्रभाते प्रदोषेऽपि वाचार्धरात्रेऽपि मर्त्यः पठन्नश्नतोऽपि प्रमुक्तो गजालो सदा सर्वदा रामभक्तिं प्रयाति इति